ध्यात्वा सरस्वतीं देवीं गणनाथं विनायकं राजा दशरथः स्तोत्रं सौरेरिदमताकरोत्। दशरथ उवाच नमः कृष्णाय नीलाय शितिखण्डनिभाय च नमो नीलमयूकाय नीलोद्बलनिभाय च नमो निर्मांसदेहाय दीर्घश्मश्रुजडाय च नमो विशालनेत्राय शुष्कोदरभयानक नमः परुषगात्राय स्थूलरोमाय वै नमः नमो नित्यं शूरार्थाय नित्यतप्ताय वै नमः नमः कालाग्निरूपाय कृतान्तक नमोऽस्तु ते नमस्ते घोरराक्षाय दुर्निरीक्षयाय वै नमः नमो घोराय रौद्राय भीषणाय कराळिने नमस्ते सर्वभक्षाय वलीमुख नमोऽस्तु ते सूर्यपुत्र नमस्तेस्तु भास्करे भयदायक अधो तृष्टे नमस्तुभ्यं वपुः श्याम नमोऽस्तु ते नमो मन्दगदे तुभ्यं निस्त्रिंशाय नमो नमः तपसा दग्धदेहाय नित्ययोगरताय च नमस्ते ज्ञाननेत्राय काश्यपात्मज सूनवे तुष्टो ददासि वैराज्यं रुष्टो हरसि तत्क्षणात् देवासुरमनुष्याश्च पशुपक्षिसरीसृपाः त्वया विलोकिताः सौरे दैन्यमाशु व्रजन्ति च ब्रह्मा शक्रो यमश्चैव ऋषयः सप्ततारकाः राज्यभ्रष्टाश्च ते सर्वे तव दृष्ट्या विलोकिताः देशानगरग्रामाक्ष द्वीपाश्चैव त्रयस्तथा रौद्रदृष्ट्या ये तृष्टाः क्षयं गच्छन्ति तत्क्षणात् प्रसादं कुरु मे सौरे वरार्तेऽहं तवाश्रितः सौरे क्षमस्वापराधं सर्वभूतहिताय च।